घर में धैले बा बंटवारा के बीमारी आ घरे संगे बाटल जाले बाबू हो अरे घरे संगे बाटल जाले बाप महतारी घर संगे बाटल जाले बाप महतारी घर संगे बाटल जाले बाप महतारी घर संगे बाटल जाले घर घर में धैले अब घर घर में धैले बा बंटवारा के बीमारी आ घरे संगे बाटल का जब लौरे यहाँ बाजनाथपुर में चाहे अब कौन कौन गांव का नाम धरी मदरापाली बुलकिया शाहबाजपुर पोखर भिंडा संजीव तो लगा था का जब लौरे यहाँ चल तक नहीं हमारे यहाँ तो घर बटाता खेत बटाता रुपया बटाता बटुला बर्तन बटा गई कुर्सी मेज बटा गई अब प्रश्न उठाता कि माई के करे में रोई बड़की पतोही से पूछाता तू के रखब बुढ़ऊ के बुढ़िया के बड़की पतोही कहती हमरे में दूर जन ना रही है हमरा पटरी नहीं था मझली पतोही कहती हमारे में बुढ़ऊ आम है तब तक हमारे हो हमारे में बुढ़ऊ आम है हम बुढ़ऊ के रखा लेकिन बूढ़ा हमारे नहीं रही है अब बुढ़िया के पूछल जाता ए छोट को तू रखब तो छोटकी कहती हमारे में बूढ़ा आवे लेकिन पहले लिखा पड़ी प्रधान कह दे कब बूढ़ऊ से बूढ़ा बोली है मौत गौर बताता कि बुढ़वा बुढ़िया के मुंह आवल जाता हो कदनी होता कि नहीं कहो एक गांव पर होता बुढ़िया कहती है तो जौन होता जौन कहे बड़ी लीला बा एगो बूढ़ी हमरा घरे आयल अभी हाल के बात हो बुढ़िया आयल तो कल बाबा बानी तो कल नहीं बहने सुबेरे आए प्रोग्राम हमारे चलते रहे गोपालगंज जिला में अली राती के सुतल अली भिया ने 4 गो बूढ़ लेके आई घंटी बजावला तो ऊपर से उतर के कहा रे बुढ़िया कल से बाबा रो से अपन विपत बतावे आयल बनी कली कहा कल घरवा बटा गल बा 2 गो बेटा हमारा बना एगो सिपाही है एगो मास्टर प्राइमरी स्कूल में पढ़ावेला तब खेतवा 55 बीघा है दोनों का बटा गल बा खेत नहीं खींपवले एगो कोठरी प्रधान जी दिले बना में रही हमारी रोवत कहे बड़े कल बाबा रोवत अनी कि खेत बटा गल बा घर बटा गल बा सब बटा गल बा 1 महीना कहना प्रधान जी बड़को खियई है 1 महीना छोटको मालिक कहिए क्या कहले बानी बुढ़ऊ के मोले ढेर दिन हो गल हमारे रोवत कहे बड़े कल से बाबा 1 महीना बड़को खियाली 1 महीना छोटको आ जहिया महीना में 31 तारीख पड़ेला तो न बड़को चाह पूछे न छोटको तो उपास कर सुन लो बतिया महीना में वो दिनवा बेसी होला 31 तारीख पड़ेला तो जब महीना में 31 तारीख पड़े बुढ़िया के चाह पूछे न खाए के जौन माई 9 महीना पेट में ढोलबा माई के 1 दिन का खर्चा रोका जाता कजनी में होता कि नहीं होता अच्छा तो तनीमान से बोलो बेटा दुआरी पर आवता बेटा तब बाप कहे आ गईलो आ तो हाँ आ गई तो तनी लेके दुआरी के भीतर जाइए तो बुढ़िया बैठल बा दुआरी पर बाबू कब ले आई तो जब बाबू आवत तो बुढ़िया कहती है बाबू सुबेरे के गई कुछ खैल है कि ना कुछ खैल है माई बाबू के खैल के गोरी बाप कहता नहीं आ गई बुढ़िया कहती कुछ खैल आ तनी लेके पर्दा के भीतर गए तो कहती केतना कमैला निमन केकर भाषा बा बाप कहला आ गई आ बुढ़िया कहती कुछ खैल आ दुल्हनिया कहती केतना कमैला तीनों में नीक के बा क्यों नहीं बोली यहाँ जितने नौजवान हैं गौर से सुनिएगा माई अपनी बाबू के खियावल गोरेले कि बेटा हमार खैले नहीं बच्चा नहीं पियले बा बिना खैले गइल बा आ जब ले बेटा नहीं खाई तो माई ना खाई आई घूमटैया कोनो मर्द खतरे गोर के बैठी अइहा तो हम कौर उठाई अइहा तो कौर उठाई है अब तक पथले के पूजा मर्द के भूजन नारी के खाना और साड़ी 1000 बा आ जे 9 महीना ढोलो के लुगरी मोहाल बा मेहरी के कहले पर माई के मारे खतरी बेटा लाठी लेके तैयार बा आ कलजुग के बाबू लोग के ध्यान धर्म आई हो कि ये जुग के बेटा लोग के यह व्यवहार बा बैजनाथपुर में का चलता हमारे यहाँ तो यह कुल चलता
हम अपने यहाँ की बात बोलता बोलो शंकर भगवान की। सप्तऋषि लोग कहले बात ना मनबू।